It's free. குருபியோனமாக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று தை மாதம் ஹஸ்த நட்சத்திரம் கூற தாழ்வார் திருநக்ர தினம் காஞ்சிபுரத்திற்கு அருகில் உள்ள ஒரு கிராமம் கூறம் அதில் சுற்றுவட்டார எல்லாம் சேர்த்து அதற்கு கூற நாடு என்று அழைக்கப்பட்டது இந்த கூற நாட்டினை ஆட்சி செய்தவர் அனந்தன் என்பவர் இவருக்கும் இவரது மனைவி பெருந்தேவி நாயகிக்கும் திருக்குமாரரை தை மாதம் ஹஸ்த நட்சத்திரத்தில் அவதரித்தவர் ஸ்ரீவத் சாங்கர் என்னும் கூறத்தாழ்வார் இவர் பெருமாளின் திருமார்பில் உள்ள ஸ்ரீவத்சம் எனும் மருவின் அம்சமாக அவதரித்தவர் அதனால் திரு மறுமார்பன் என அழைக்கப்படும் இவர் ஸ்ரீ பகவத் ராமானுஜரின் அத்தியந்த சீடர் இவர் ஏழு வடமொழி நூல்களை இயற்றியுள்ளார் அதில் ஒன்று இந்த ஸ்ரீஸ்தவம் அனைத்து உலகுக்கும் தாயாரான பெரிய பிராட்டியார் ஸ்ரீ ரங்கநாயகி தாயாரின் பெருமைகளை போற்றிச் சொல்லக்கூடியது இந்த ஸ்ரீஸ்தவம் இது பதினோரு ஸ்லோகங்கள் கொண்டது கூறத்தாழ்வார் பெருமாளை வேண்டுமுன் தாயாரின் கருணையும் கட்டாட்சமும் ஒருவருக்கு தேவை என்று தாயார் மகிமையை போற்றி ஸ்தவம் என்றால் என்ற பொருள் செல்வம் இரண்டு வகையானது ஒன்று பூமியில் அனுபவிப்பது மற்றொன்று ஸ்ரீவை குண்டத்தில் முக்தி அடைந்தவர்கள் மற்றும் நித்திய சூரிகள் ஆகியோர் அனுபவிப்பது இந்த இருவகையான செல்வங்களும் தாயாரின் கருணா கட்டாட்சத்தின் விளைவாகவே கிடைக்கப்பெறும் அதற்கு இந்த ஸ்ரீ ரங்கநாயகி தாயாரினை துதி செய்யும் ஸ்ரீஸ்தவம் வழிவகை செய்கிறது இது பதினோரு ஸ்லோகங்களை கொண்டது இந்த நாம் கூறத்தாழ்வாரது வாழி திருநாமம் சொல்லி அவர் இயற்றியதும் சகல சம்பத்துகளையும் தரவல்ல ஸ்ரீஸ்தவம் பாராயணம் செய்யலாம் கூறத்தாழ்வார் வாழி திருநாமம் சீராறும் திருப்பதிகள் சிறக்க வந்தோன் வாழியே தென்னரங்கர் சீரருளை சேருமவன் வாழியே பாராரும் எதிராசர் பதம் பணிந்தோன் வாழியே பாடியத்தின் உட்பொருளை பகருமவன் வாழியே நாராயணன் சமயம் நாட்டினான் வாழியே நாளூறான் தனக்கு முத்தி நல்கினான் வாழியே ஏராறும் தையில் அத்திங்கு வந்தான் வாழியே எழில் கூற தாழ்வான் தன் இணையடிகள் வாழியே ஸ்ரீ கோர தாள்வான் திருவடிகளே சரணம் ஸ்ரீ ரங்கநாயகி தாயார் திருவடிகளே சரணம் இப்பு நாம ஸ்ரீ பாராயணம் செய்யலாம் ஸ்ரீ ஸ்தவஹ ஸ்ரீ வத்ச சின்னமிஷ்ரே பயோ நம यस्त्रयी कण्ठे यान्ति मङ्गलसूत्रधां स्वस्ति श्रीर्दिश तादशेष जगतां सर्गोपसर्गस्थितिः स्वर्गं दुर्गतिमापवर्गिकपदं सर्वं च कुर्वन् हरिः यस्या तदिङ्गितपरा दीनो विदत्ते किलं क्रीडेयं खलु नान्यतास्य रसदास्य तया स्वस्ति जगतां सर्गोपसर्गस्थितिः स्वर्गं दुर्गतिमापवर्गिकपदं सर्वं च कुर्वन् हरिः तदिङ्गितपरा दीनो विदत्ते किलम् क्रीडेयं खलु नान्यतास्य रसदास्यादैकरस्य तया हे श्रीदेवि समस्तलोकजननी त्वां स्तोतुमी कामहे युक्ताम् भावय भारतीं प्रगुणय प्रेमप्रदानां धियं भक्तिं वन्दय नन्दयाश्रितमिमं दासं जनं तावकम् लक्ष्यं लक्ष्मिकटाक्षवीचिविश्रुतेः ते स्याम चामी वयं स्तोत्रं नाम किमामनन्ति कवयो यद्यन्य अन्यत्र त्वसतोऽधिरोप्य बणिते सा तर्कि वन्द्या त्वयि सम्यक् सत्यगुणाभिवर्णनमतो भ्रूयुः कथं तादृशी वाग्वाचस्पतिनापि शक्यरचना रचना निदौ ए मनसा च दुर्ग्रहतया ख्याता गुणास्तावकाः तानेव प्रतिसाम्बुजिह्वदिता यन्मामिका भारती हास्यं तत्तु न मन्महे नहि चकोर् एकाकिलां चन्द्रिकां नालं पातुमिति प्रगृह्य रसनाम् आसीत सत्यां त्रिशी क्षोदीयानपि दुष्टबुद्धिरपि निस्नेहोऽप्यनीकोऽपि ते कीर्तिं देवि लिखन्न च पिबे यज्ञो न जिह्नेमि च दुष्येत् सा तु न तावता न शिशुना लीडापि भागीरति दुष्ये चापि न लज्जते न च पिबे आर्तिस्तु शाम्ये चुनः ऐश्वर्यं महदेव वाल्पमत वा दृश्येत पुंसां कियत् तल्लक्ष्म्या समुदीक्ष तव यतस् सार्वत्रिकं वर्तते तेनैतेन न विस्मये महि जगन्नातोऽपि नारायणः धन्यम् मान्यत ईक्ष ना तव यतस् स्वात्मानमात्मेश्वरः ऐश्वर्यं यदशेषपुंसि यदिदं सौन्दर्यलावण्ययोः रूपं यच्च हि मङ्गलम् किमपि यल्लोके सदित्युच्यते तत्सर्वं त्वदीनमेव यदत श्रीरित्यभेदेन वा यद्वा श्रीमदिदृशेन वचसा देवि प्रतामन्नुते देवि त्वन्महिमावदिर्न हरिणा नापि त्वया ज्ञायते यद्यप्येव मतापि नैव युवयो सर्वज्ञता हीयते यन्नास्त्येव तदज्ञतामनुगुणा सर्वज्ञताया विदुः व्योमाम्बोजमिदन्तया किल विदन् भ्रान्तोऽयमित्युच्यते लोके तारतम्यं यस्याः प्रसादपरिणाममुदाहरन्ती सा भारती भगवती तु यदी यदासी तां देवदेवमहिषीं श्रियमाश्रयामः यस्याः कटाक्षमृदुवीक्षणदीक्षणेन सद्यः समुल्लसितपल्लवमुल्ललास विश्वं विपर्यय समुत्थितविपर्ययं प्राक् तां देवदेव महिषीं श्रियमाश्रयामः यस्य कटाक्षवीक्षा क्षणलक्षम् लक्षिता महेशा स्युः श्रीरङ्गराजमहिषी सा मामपि वीक्षतां लक्ष्मीः यस्य कटाक्षवीक्षा क्षण लक्षिता महेशा स्युः श्रीरङ्गराजमहिषीसा मामपि वीक्षतां लक्ष्मीः इति श्रीकुरेश श्रीवत्साङ्कमिश्राचार्य एवं श्रीकुरनाथ श्रीवत्सचिह्नमिश्र श्रीस्तवसम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्